मम्मी पापा, हम जानल बानी कि हम अकेले नइखी यहाँ। जब कबो रौरा से दिल के बात करे के मन करेला त आप सबसे कहीं दूर महसूस होला। तू हमार हर ज़रूरत पूरा पर ध्यान देवेली त काहे ना हमार मानसिक स्वास्थ्य पर। हमरा दिल में इतना कुछ बा बतावे खातिर, लेकिन दिल खोल के बतावे के हिम्मत कहाँ से लाई। चुप रहल, डरल रहल अच्छा ना लागे, लेकिन रौरा गुस्सा के आगे कुछ ना बोल पावेला। दोस्तन में कौनो मुद्दा बा या स्कूल में समस्या बा, एक बेर हमार बात पूरा तरह से सुनी। ई कहे से पहले कि मैनेज योरसेल्फ। हमार मन के हालत तनी समझी। अगर अंक कम बा या खेल में पीछे बानी, अगर रौरा हमार साथ ना देब तक हम कहाँ जाब। लोग का कही एकर चिंता करत बानी त एकर चिंता मत करी। कृपया एक बेर हमार खातिर हमार मानसिक स्वास्थ्य पर ध्यान दी। तोहरा सामने झूठल हंसी ना, खुल के जियल चाहत बानी। कौनो बात के चिंता मत कर बेटा, हम बाड़ी ना। कब से बस यही बात सुने के मन कर